ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी। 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 ऐं क्लीं सौः
ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी
ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरी